नमस्कार। पूरा हमार फेसबुक मित्र के नमस्कार प्रणाम। हाँ हाँ तनी एगो गाना हम निर्गुण गौले बानी, जौन उम्मीद बाकी होली से पहले ही ओकरा के रिलीज कर लिए हमारे चैनल पे। शिकारी बाबा शिवानंद मिश्र उर्फ शिकारी बाबा के गाना भी लिखल है, गौले बानी हम। तो वहाँ के प्रणाम करतनी, चाहतनी कि पहले उहे गाना सुना दी। कि जनतीज प्रेम के सकेत रे गली, ढुकले दुख हतन होई। हरे नगर ढिढोरा पीटी जानी प्यार करे कोई। अखिया के राहे उतार गई दिल में, हम नहीं जननी नागिन दिल में। ढेर दिन के बाद हारमोनियम बजाओ तनी, ऐसे कि रूम में रहे, हाथ के डर से बजावत ना रहे। हाथ में भी दिक्कत बा, ऐसे पहुँच ना पावे, खाली सुर पकड़ के गाओ तनी। अखिया के राहे उतर गई दिल में, हम नहीं जननी ढुकली नागिन दिल में। नची चोखी दी हालू बेदारदी, बीराई सुघर बोई। हरे नगर ढिढोरा पीटी जानी प्यार करे कोई।
अरे की मोर जिंदगानी तोरे कोयल मटिया में कह कहे लोग सब हरी की गुलुए पगले तुह बाबा शिकारी दिल से कुकुर जूठी आई हमारा प्यार के रसोई मगर ढिढोरा पीटी जनी प्यार करे कोई। तनी सर्दी हो गई बा, वैक्सीन ले रही वही कारण। आवा बबलू भैया एक और गाना होता सपना सपना देखनी गुरतिया तो धड़के छतिया लगले दूल्हा के बिना बरियातिया दूल्हा के बिना अरे बरियातिया आके आधी रतिया लगले दूल्हा के बिना बरियातिया आके आधी रतिया लगले। देखी हम फेसबुक पे बहुत कम ई सब बोलल चाहिला। रउरा सभी जानत तनी हम फेसबुक पे ई सब बोल के का करब। हमरा खातिर मंच बा, मंच बनल बा, स्टूडियो दिहल बा, गाना गावे खातिर मंच दिहल बा, अपन बात रखे खातिर, बोले खातिर। अब अगला टर्न में अभी तो कुछ कोरोना के लगे कार्यक्रम कैंसिल भी होता, लेकिन फिर मंच आई, मंच पर मंच पर या तो भेंट हुई ना तो मौका मिली। रहल बात जहाँ तक हमरा बोले के, हम ऐसे बोलले बानी
कहीं हमरो बुझाता कि बड़ के इज्जत करे के चाही, लेकिन बड़ के नु करिए। जे इज्जत लायक रहबे ना करे ओकर इज्जत ना नु करिए। जे साफ इज्जत लायक होइए नहीं खे। अब ई कहता कि हमार नाम लेके यूट्यूब पर ओकर जितना गाना आइल हुई नु, हम उतना स्टेज प्रोग्राम करेला उतना हमारे यूट्यूब पे आ चुकल बा। गोलू राजा जोरे गावे खातिर कलाकार चाहे लेडीज सिंगर लोग तरसेला, तारा जोरे ना तरसे कि हम उनका जोरे गाई। तो गईला के बाद मान के चली कि इशारा हो, गाना बजाना हो, दू गोला होला, सवाल जवाब होला, तो में तो कुछ श्रोता के मनोरंजन खातिर कहबे करी। आ जब होने का तने खराब लगी तो फिर ना वही है सब प्रोग्राम में। लेकिन श्रोता के उहे मांग बा, बुलावे वाला कमिटी भी कहता कि दू गोला होगा, तो में तो तने कटाक्ष होबे करेला दू गोला में। जैसे तो इज्जत लायक होइए नहीं खा, तो इज्जत हर का हुई। ट्रेंडिंग वैसा अमर लगौल पिया हो, अमर गाना हो गई तो तहार अमर गाना ना हो, तारा से जलन का बा, तू के हो बट जीरो। इज्जत जितना हम करेला कोई के तू लोग का करब, तू तो उड़ता रह का जाने कौना बल पर फेसबुक पर आके उल्टा पलटा है से बात। ई सब अच्छा बात नहीं है। तारा खातिर फेसबुके बनल बा, हमारा खातिर मंच बनल बा। तारा में अपने क्षमता हुई तो भाई तू रुक के सुनी तो हमारा वही घड़ी जवाब दी तो मंच पर। रुक के जवाब देवे के चाहिए। तो लेबल ले तार कुछ लेबल नहीं है, जीरो। अभी अगर होखे कि रौरा कुछ बानी तो चली हम प्रोग्राम आयोजन करवाओ तनी, रौरा खाली आई और वो जब फैसला होखे राउर हमार का फेसबुक पे आके सब अच्छा बात बा। और इज्जत तब न होत रहो जब वो लायक रही थी। इज्जत लायक जे रहल बा ओकरा के हम इज्जत देले बानी और वह पता कर ले। रहल बात सक्सेस के, तू ही सक्सेस होखा, हमारा सक्सेस नहीं के होखे के। तू ही ट्रेंडिंग में रहो 28 दिन 56 दिन हो जा। तू ही हवा के डटाई रहल दिल्ली में विश्व भोजपुरी सम्मेलन में। हम जात पाती सब ना जानी भाई, हम जौन हई तो कहबे करब कभी भी। भोजपुरी समाज खातिर हमार जात मायने नहीं है, सब सभे हमारा खातिर प्रेमी बा। हमारो जवाब देवे कही तो फेसबुक पर काल्हे लाइव आ जाती, तारा से डर बा।
लंगैया कहता रहे लंगैया पैदा होता रहे ना, चेला चेला हमारा के आदर्श माने वाला लोग बा, हमार गीत संगीत के। हम जहाँ बानी हो जब बहुत सक्सेस बानी, 2% तू 200% सक्सेस बाड़ा। कमेंट भी पढ़ ले लो बा, कमेंट भी तू पढ़ चुकल हुई बा। हमारा तो लिंक मिलल है तो ये देखने हो तो कमेंट भी पढ़ो में का लिखल बा हमारा बारे में। बकर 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 फेसबुक पर। अरे आप बड़े हैं और हम सम्मान करते हैं, लेकिन उस लायक आप नहीं ना हैं। जो बड़ा है उसका हम इज्जत करते हैं, जो गलत करता है उसको गलत कहते हैं। पवन सिंह मेरा गाना गाए थे तो उनको हम कहे तो क्या उनका हम इज्जत नहीं करते हैं? खेसारी लाल जी को भाई मानते हैं, रितेश पांडे जी को भाई मानते हैं, उन्होंने गाना चुरा कर गाएंगे तो कहेंगे जरूर। लंगैया हम बानी, लेकिन हमरो से महान लंगैया तू बाड़ा। ये फेसबुक पर आके अपन लंगई देखाओ तेरा दम होई तो मंच पर कहियो मिल लिया डंका के चोट पर, चैलेंज के साथ, चैलेंज के साथ। वो दिन तार सब ट्रेंडिंग हम ट्रेंडिंग में भूलवा देव हम। लंगैया ओहू दिन तू कैले रह जब अयांश के मैटर भइल रहे, ओहू में आके बन गई हीरो। अब कहे के नहीं खबोल, तब कहाँ छिप गई? श्राद्ध में जा तरह केहू के श्रद्धा सुमन अर्पित करे, लेडीज डाँव डोला तरह को बुझाई कि निर्गुण गाना चाहिए तुमको, बोक्का कहीं के। भरत शर्मा के तू इज्जत कर तारा, भरत शर्मा लेखा कहे नहीं खबन जा। बीस साल से चिन्हता रही। बताओ हम सक्सेस नहीं खी तब तू हमारा नाम लेके उतना देरी अपन समय दिलन। बताओ तू कितना महालंगा बड़ा। महालंगा तो तू बड़ा, फेसबुक पर आके बोला तारा। हमारा आगे बढ़े खातिर तहार नाम लेके बढ़े के पड़ी। यूट्यूब खोल ली है, यूट्यूब। निशा उपाध्याय, अनुपमा और लोग से जाके पूछ ली है। जेकरा पर हाथ हम ऐसे रखिला उहे यूट्यूब पर छाला। तू के हो? रहल बात घमंड के, तो घमंड काहे न रही भाई? जन हम गावत तनी हमार 10% श्रोता सुनत रह, काहे न घमंड रही? काहे न रही? श्राद्ध में जाके
का गावे के चाहिए हेलुर नहीं खे तू कहब कि एथिए बने हई बने हऊ बने हई बने। सीखो अभी 20 साल से इंडस्ट्री में बड़ा आ एथी बड़ा हई बड़ा हऊ बड़ा इहे नहीं बुझात कि श्राद्ध में का गावे के चाहिए हैं। छोड़ी सब जवाब देवे के रही तो उतना समय नहीं खे तार जवाब देवे खातिर कहियो होई तो मंच पर मिल ली जा। अरे चक्के में लेके बैंड बाजा हो दुआरा पर जाया गईले चक्के में लेके बैंड बाजा हो दुआरा पर जाया गईले। कालरून भैया कहलन किलाई भा के नईखे बोले के तही से नईखी बोलत इज्जत करत नहीं बड़ छोट के लिहाज बा तारा से बेसी संस्कार बा हमारा। आव हमारा गांव पर पता चल जाई तोहरो गांव के बारे में आके नावाडी अकेले जो मास्क लगा के पूछी हो कि गुल्लू राजा कैसन लगे हो तब तारा संस्कार पता चल जाई। तारा से हम संस्कार देखा के का करो के हो तुम। सरस्वती और भोजपुरी के हम हमेशा सम्मान कैले बनी आजो करता नहीं ठीक न। आजो तारा से बेसी प्रशंसक हमार बड़े गीत संगीत के पुरुष महिला बूढ़ बुजुर्ग देश में भी विदेश में भी रोज हमारे यूट्यूब पर प्रोग्राम देख के ही कितना लोग मनोरंजन लेके सुनते। बहुत भाई लोग हमारे गीत संगीत के नकल करेला हमारा खुशी होला। रहल बात संस्कार आ घमंड के तो नावाडी घूम ली चाहे जे हमारा के जानत हुई आजो मने होली मिलन हम कराइला तो हमारा खातिर लाखों लोग आवेला। प्रोग्राम में हम जाइला तो सब भाई लोग जे फोटो खिंचावे आवे बोले आवेला प्रोग्राम वाला लोग आवेला तो भागी ना भागब का है पूरा सुना के जब जौना उपलक्ष्य में गइल बनी वो खातिर लेवल का बा। लेवल में खातिर टेबल पर खड़ा होके के पड़ी ना। अब दोसर के भरत शर्मा खेसारी लाल आ पवन सिंह अरविंद अकेला कलू ना हो जाई। तू अब ट्रेंडिंगे जोड़ब ऐसे तारा भी संस्कार के जरूरत नहीं है तो कुछ है ना हवा हमारा खातिर जीरो। जे जे हमरा के सम्मान दिहल ओकर हम पैर छुहिला आज भी प्रणाम भैया हाँ भैया जी भैया। अब कल्लू भाई बाड़न आज भी मानलन। तार कुछ लेवल नहीं थे हमार लेवल तारा से कहीं ज्यादा हुई।
ऐसे भैया जी हम यह कहब रउरा ट्रेंडिंग देखी, ज़्यादा रउरा वैसन हुई तो कार्यक्रम या तो रउरा रखवाई, हम रखवाओ तनी जब समय दी रउरा। मंच पर जितना रउरा गावे के हुई गायब, जितना बोले के हुई बोलब। ऐसे हम ताई रही कुछ गाना सुनावे, बाकी कुछ भाई लोग के कमेंट आ गई तब बोले के पड़ल है ना, तो हम सब फालतू चीज पर आ फालतून पर ध्यान न दी। कभी कभी जब कोनो गलत चीज लागेला तो उनमें हम कहिला। बाकी तो श्रोता सब जानता है कि क्या कौन क्या है। ये जनता, सही बात है कि सब जानते हैं, फिर भी आप इतना फानते हैं फेसबुक पर, गलत बात है। सभी अपना अपना जगह सही बा। हम मंच पर बोलनी तो रोरू आके मंच पर बोल देती हमरा के, तब हम जानती। चली फिर भी रौरा ठेस पहुँचल हुई हमारा बात से, तो बड़ भाई बानी, मिल लिहल जाई कबो। हाँ आओ तनी। चल गईल हुई कह देनी, वो ढेरे कह देनी। हम उहे घर के रही। रहा बात लड़की जो मंच पर मिलती है, मनोरंजन में कुछ कहते हैं, कुछ गाते हैं, सवाल जवाब होता है, मंच के नीचे उन लोगों से पूछिए। उ लोग के दिक्कत नहीं क्या हमारा से, तहरा बड़ी खलता। हर किले जात गवना को के गवना डगर रे, किले जात गवना को के गवना डगर रे। हर का जाने कहाँ बा बलमुआ के घर रे, का जाने कहाँ बा बलमुआ के घर रे। हाँ रहल बात बड़े कलाकार के, सीनियर के, सीनियर हमारा खातिर पवन सिंह जी बाड़न, खेसारी लाल जी बाड़े,
कलू जी बाड़न, अंकुश राजा भाई जोड़ा पारी के बाड़न, गीत संगीत में भी आगे बाड़न। वो लोग अच्छा इंसान भी है। तू सीनियर नहीं खा। बताओ हतनी मनी ठेकनी नु तो उतना 1 घंटा बकर बकर कैल हतनी मनी बस खाली छुअले हो खब तो मैंने कहला गोली ना मरनी, गोली के तितकिया लग गई तो घाव बना दिलक नु। वाह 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 वाह। घरे आ जैत भैया, घरे आके कहत घरे आके हमारे के डांट दी तो हमरा अच्छा लगे कि चलो भैया हमारे डांटे आई बड़े। ग्राम नवाडी, पोस्ट चकिया, थाना सिकरहटा, जिला भोजपुर। पिन कोड 80/07। हमारे तो टोटल गाना में ट्रेंडिंग में रहला एनी टाइम। हम तो बोलती भी ना उस दिन भी, लेकिन कुछ मन में रहे ऐसा हो जाला। चली गीत संगीत पावल जाओ। सब भगवान देखता रे रौरो के, हमरो के, सबका के। रौरो बुद्धि मिले कि रौरो फेसबुक पर मत आके बोली सब। बहुत दिन रुआ बोल देले रही बने में खाली बोली। और की जाई के ससुरा जनू भुलाई गईलू, कौन धन पल भाई गईलू ना। कि पियवा के पाके अपना यारावा के जियते मुआई गईलू ना। पियवा के पाके अपना यारावा के जियते मुआई गईलू ना। खींच दिहलू कपड़ा जैसे अरे हमारा तू प्यार के भइलू नीरदई कैसे भूल गईलू यार के। पहिले तो अपन रहलू अपन कहलू अरे कैसे पराया भइलू ना। कि पियवा के पाके अपना यारवा के जियते मुआई गईलू ना।
इहे तो देखी, इहे न दिक्कत बा कि अब हम मंच पे बोलनी, ई फेसबुक पर आके कहलन, फिर हमू कहनी, तभी न कहता कि मानसिकता है। नहीं, मानसिकता नहीं है। हम एगो श्रोता बन के वो दिन कहनी। तिलक में जा तो कुछ तिलक के गीत गावो, श्राद्ध में जा तो कुछ वो आत्मा खातिर गावे के चाहिए। बाकी हमारे तरह कोई नहीं चल गई हुई तो मान के चलो कि भाई रौही लायक बढ़ले बानी, का कही हम। आई बात हम ही ना कहनी, जे कार्यक्रम करावे वाला रहे ओमे भी जे श्रोता रहलन रौरा के गाड़िए देत रहन। उतने ना कहती, सामने तू बैठल रही तो और कही थी, लेकिन हम कहनी छोड़ जब नहीं खता फिर का। बाकी सोचनी कि यूट्यूब के बात भाई जरूर सुनब, आ सुनल तितकी लागिए गई तो का हम करी बताओ। यह तो दिक्कत बा कि हम बार बार निमन कहिला आ लोग के खराब लग जाला। ना ना, ऐसा बात नहीं है। हम इन सब बातों पर ध्यान नहीं देते हैं। जो हमको इज्जत करते हैं हम उनका इज्जत करते हैं। हमने हमेशा किया है, जो गलत मेरे साथ किया है उसको हम हमेशा गलत कहेंगे। ठीक है, तब मिलते हैं कभी। अंजनी गुरुजी के नंबर बा 93 344 92 240। ठीक बा, तो हम गाना कहे आई रही, आज सोच रहे कि हारमोनिया पर गाना सुनाई। बाकी कुछ भाई लोग के कमेंट पढ़ लेनी है तो बोले के इच्छा हो गई है तो बोलनी। हम यह कहब कि श्रोता बंधु भोजपुरी के बारे में सोचल जाए, अभी भी समय बा। मंच हो तो मंच पर तो बड़े बड़े नेता फलाना नेता के कहतारन, फिर दूसर का नेता मंच पर ही आके कहतारन कि फलाने ने ये कहा, इन्हें कि फेसबुक पर मर्द करे न कहल जाला, जो फेस टू फेस बात करे वो खातिर मंच बनावल बा। फेसबुक पर तो केहू कुछो लिख दी, कुछो केहू बोल दी, वो अलग बात बा। क्या बपन, अरे यार मैसेज करो हमको, कहाँ हो तुम। चलिए ठीक बा,
हम तो सोचले रही कि 2022 में कुछ विवाद ना, अपन प्रेम से गाना गावे के बा, प्रोग्राम करे के बा, भोजपुरी के साफ सुथरा बनावे में अपन भूमिका निभावत रहे के बा। हाँ मंच बा तो मंच पर तो कुछो बोलाई, मंच मिलला रात में, रात के बाद फिर अपन कैसे दुगोला होला तो रात भर ब्यास लोग लड़ेला, बिहान बेला सब ही चाय पिएला। सुने के मिल, लेकिन हमू कह देतानी कि चुरुआ भर पानी अगर छानही पर मरब तो छानही के ओरियानी से पानी ना पैब, आ हाइट में कतनो जे लामा हो जाइब तो बाबूजी के बाबूजी ना लइके कहब। बहुत भोजपुरी में बा हमनी के कहावत, हम ना कहब। ठीक बा तो प्रभु लोग प्रणाम सोनू भैया, सोनू सुधाकर भैया, जे भी लाइव देखता सबका के प्रणाम बा। और चलिए अब रुआ सब होली गीत के आनंद ले। और सबका के प्रणाम बा। सबका के प्रणाम बा भैया। यही तरी रुआ सब प्यार दुलार देत रही। परल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा। बाकी वो गाना बा मनीष भैया वकील साहब कि गदहा अरे कतन है की तो सुगम संगीत न होई, गगन में फूल न खिली, काट गुल गुल न मिली, कसाई पाठ करी तो कबो पंडित न होई। नसीब से ढेर ना मिली, जीवन फेर ना मिली, करैली आम पर चढ़ी के तीत से मीठ ना होई। ज्ञान के दाम न लागी, सूरज बिन घाम न लागी, जे मोती अनघा बरिसी तो सुबह के शीत न होई। धन्यवाद प्रयागराज लाचारी जी। रउरा जब से गावतनी या जब से हम गावतनी कुछ हमारा ना बुझाइल। हम उतने जननी कि बस हमारा भोजपुरी खातिर गावे के बा, जो ना भोजपुरी से हमारा बहुत मान सम्मान मिलल, हर जगह प्यार दुलार सबकर हम इज्जत कैनी। सब कलाकार, सब श्रोता, कमिटी,
घर परिवार गांव जवार पंचायत अपन समाज हम घमंडी ना है भैया जी। के कहता कि हम घमंडी है ना, गलत बात। ना बबलू भैया तारा से दुगोला हमारा गाँव के बल नहीं खे। हम जानो तनी कि हम कहाँ सक्सेस बानी नहीं खी। रौरू ही बात जानो तनी कि रौरा कहाँ बानी। रौरा हम जाने से का फायदा, श्रोता बाड़े। वही तो हम कहत तनी कि एक दिन प्रोग्राम रौरा करवाई चाहे हम करवाओ तनी, तो वो दिन बुझाई कि के कितना कहाँ बा, का सक्सेस बा, का बा नहीं खे, हई बा हौ बा। मंच पर मिलल जाए। अरे किता कत तकत राह नैना भैली जल गाह आवे के न लागताटे आहए बोलमुआ देह सुख सुकाह भइले अरे लोर पूरा गिराला से काजरा भइल बा चिप चिपा है बोलमुआ चीनी के चभोरल चाही तो पियला पर खाटा हो लागे खाए के न करता हिबा है बोलमुआ गौआ नगरिया के अरे लोगवाई साला हो देता गोलुए से कलना बिया है बोलमुआ। भिखारी ठाकुर के भाव भाई जी के फरमाइश रहे। ए धुन पर एगो हम सैड सॉन्ग भी गौले रही कि हाथ दूनो को के लालो अरे मंगिया में से नूर डालो फान गई लुधिल के देवाल दिल जनिया कागज के नैया अपना हाथ से बनावल बचपन के आदत तोहार हवे डुबावल हम के सकेता डालो अरे चली गईलू ससुराल फान गई दिल के देवाल दिल जनिया सपना सजावल हमार अरे रही गइल सपना क्षण में वीरान कैलू गोलू के अपना हल चल के बुरा हाल अरे कैलू गइलू जान निकाल फान गइलू दिल के देवाल दिल जनिया। एगो और गाना रहे उससे पहले वो सर कह देता नहीं कि आन्हर का जानी। एगो हमारे मित्र बड़े पवन राजा यादव
भाई हमन हमार बचपन के संगतिया हम उ जब दुगोला लड़ी जा तो ई बतिया कब ऊ कहस अच्छा है हम कही कि आन्हर का जानी कि बाहर हो कि भीतर हो आ गदहा का जानी कि सेंट हो कि इतर हो आ बिना कसौटी पकसले सोनार का जानी कि सोना हो कि पीतर हो। ओघरी हम पवन के कहीं छेड़ब तो छोड़ब ना तारा से कह देतनी छेड़ब तो छोड़ब ना छोहड़ा जैसन छोड़ा दे आ छोट जनी बुझ मिसाइल हो ये बबुआ जरूरत पड़ी तो पानियों में आग लगा दे। हम गवैया ना हई लंगैया हई तो एक मंच पर फैसला कल जाई एक ओरे तू रही हो अपन साजबाज टीम लेके एक ओरे हम रहब उस दिन पता चली कि हम सही में लंगैया हई कि गवैया हई कि का हई। तार दम होखे तो जहिया कह 5 लाख रुपया इनाम रही अगर हमरा के तू उस दिन लंगैया साबित कर देब तब फेसबुक पर कुछ बड़बड़ा देब। एगो मित्र के फरमाइश बा हाँ, कि सुन सुन हमर जान हो तुरलु दिल के अरमान हो सुन सुन हमर जान तुरलु दिल के अरमान पियावा मिलल पर से हमके चिन्हबू कि ना शादी बाद हमारा के जनबू कि ना पहिले नियन जान कही के मनबू कि ना। हो एक संगे एक कॉलेज में दिल भेजत रहू लव वाला पेज में अलगा रहलू न एको दिन जियब कैसे तोहरा बिन जुदा होके हमरा से छछनबू कि ना शादी बाद हमारा के जनबू कि ना पहिले जैसन जान कही के मनबू कि ना। हा प्रणाम अभिषेक पांडे भैया टिंकू बाबा। प्रयागराज जी फरमाइश कैले बनी कि आज हो पहिला मिलनवा मिलले सजनी के साजनवा हमारे अंग अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा अरे जन बिहान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होख दी एहबे राजा जी के कोरवे में जवान होख दी। आर के राय चाचा पूर्वी सुनाओ तनी कि उठवा के ललिया कनवा के बोलिया नित्यानंद भैया के फरमाइश बा अरे अखिया के तोहरा कजरावा एहो धन पागल बनवले बा नक के नथुनिया
सिनवा के तोहरा सिंगारवा। हर की जहर जिंदगी में घोराबू तबाह करबू। देख लो सब गाना ट्रेंडिंगे में हमार रह जाई जब तक जियो। कि जहर जिंदगी में घोराबू तबाह करबू। हमर मुँहले मुहवा देखबू जे बियाह करबू। हमर मुँहले मुहवा देखबू जे बियाह करबू। शशिकांत भैया हमार गार्जियन है, परिवार के सदस्य के फरमाइश बा कि अमवा लगवल पिया हो महुआरे लगवल काहे ना लगवल पिया हो निमिया के गछिया। सिया रघुबर के अदे रौरे बोल बूतावा पाओ करी समहुतावा हो पवन के पुतवना तो सिया रघुबर के दूतवा हो पवन के पुतवना। हारमोनिया भैया नहीं खे बाज पावत, जब से गोली लागल तो हाथ नहीं खे काम करत ही से। सुशील कुमार ठाकुर जी अरे आज ना तो काल मिलबू बानी यही आस से। प्यार हम करीले तोहसे पहिले कलास से। आकाश सोनी जी अरे चुप हो खढ़ार जो नीलोरावा छोड़ी दया चरवा रोजनिया रवा आई फिर नई हरवा। नारंजन पाठक भैया बोली कि जिसके घर आईना नहीं होता उसका खुद का पता नहीं होता। जिसके घर आईना नहीं होता। अरे प्यारी दे सतनी देखे दहम के जात अब तुम्हें देरी न लागी। जैसे घोड़ा के रे सदेश तनी देखे दहम के प्यारी दे सतनी देखे दहम के। सब गाना ट्रेंडिंगे है भैया। लंगैया हमारा के कहता रह बताओ हम तारा के कहने की फलानामा चल गइल होई तो का कही तारा के चल गइल हो खब वहाँ के ओ लाइक रहब तब न कहाई। अरे काहे होन खाड़ू बाड़ू चौका पचल बाबूजी के छोड़ हाथ पियावा के धल। हो तब करारी जनी करावो इंतजार हो मारो के बांस धके
अरे रोता यार हो से नूर जन डली हो भातार हो। अरे मरही के बाटे तो मार दो न जान से तो कह के मुआवेलू नजरिया के बान से कह के मुआवेलू नजरिया के बान से। एगो गाना रहे जहिया से सैया हमार अरे सर्विस कइले ज्वाइन हो तहिए से तो लोगवा कहे मलिकाइन हो तहिए से लोगवा कहे मलिकाइन हो तहिए से। अरे सैया गइल कारो गिल बोडारावा तोहरा से करिले निहोरावा अरे रखी हस जवले मैया से नूरा होसी नोरावा। रंजन पाठक जी। अरे कनिया बनवल हमके नन्हरे उमर में डर लागता ए पिया सुती जनी घर में। भरत शर्मा जी के गाना। हरे मन करे गर्दन में फसरी लगाई अब न सहत बाटे श्याम के जुदाई मन करे गर्दन में। का विकी बाबा पुरान गाना गावहू को होई तो पवन सिंह जी के गा सकत है। हनी के गीत के वैल्यू बा। पवन सिंह के गाना ओह गईले बानी कई बार मंच पर। 16 बरिस के भइलू अब ही प्यार ना भइल ई जवानी बा बेकार कोनो यार ना भइल। चाहे रहे कि तड़पे जिया हमार हर तहिया का कहिए सखी पियला हीरोइन सैया हो। अरे होली भाई अभी ना गावे के हो। होली के रिकॉर्डिंग होता। होली सरस्वती पूजा लेगा वाला एक ज्ञान हो अभी।
मैंने कुछ हो फेसबुक पर खाली बोल देब हम लगैया हई। लंगैया हई हम हाँ रंजन भैया जी सर्दी हो गई बा तनी वैक्सीन लेला से। हर कि मेरे महबूब जिस दिन से रूठे हो तुम, बेमजा के जिंदगी रह गई, बेमजा के जिंदगी रह गई। ना ना रंजन भैया नफरत नहीं खे, नफरत काहे रही। लेकिन मान लो कि अब भोजपुरी गायक गाय के सपोर्ट ना करी हम तो कैसे हुई। अब भोजपुरी गायक के शिकायत करे लगा, फेसबुक पर नीचे गिराव, माहौल खड़ा कर दो। कि तनी सुमिरन में आज मोहतरिया हो, हर लइका गुहार करता। नयका कौन आई बा? अजय पांडे जी के गाना हा हा। किसी सच्चा मकावे लुका, अरे छत के ऊपर से प्यार जब करे के बात बहरी आजा घर से। अमित कुमार सिंह भोला कि पतिया में लिख के अरे छतिया के बतिया भेजले बिया किताब में, अरे दिले गोलई की कॉलेज के हमरा मंगले बिया जवाब में। गाना के जवाब दिया जाई तारा से हैं? लंगैया कहता रहो। लंगैया कहता रहे हमरा से महाल लंगैया तू हो महा, आ तू आजे के ना हो शुरू के महाल लंगैया हो। फेसबुक पे आके तारा आदत बा बोले के। तारा यूट्यूब पर चले के बा, तू तो ट्रेनिंग जोड़ तारा, तो तारा ना यूट्यूब से मतलब बा। हमार रोज ही यूट्यूब पर प्रोग्राम चढ़ जाला, 2-4 गो गाना चल जाला, हमार काम होत रहला। तारा से हम बनी, तू हमरा के बनौले बड़ो ना बट जना लेकर रहब वही लाइक नु तारा के कहो। तारा का कहे जी पी सी वो लाइक बने के पड़ी। व्यवहार बा तहार, वो लाइक बा व्यवहार। जी का है लाइक जी के भरत शर्मा जी, गोपाल राय जी, मदन राय जी, पवन सिंह जी, खेसारी लाल जी, कल्लू जी, गोलू राजा जी,
तारो लेक बा व्यवहार संस्कार तारा से बढ़ के घमंडी में बा घमंडी घमंडी के कारण तू देखो कहाँ बाड़ तारा संगे रहेला लोग कहेला ई बात तारा संगे जे रहेला नु ऊ कहेला ऊ जानता कि भोजपुरी में अगर केहू घमंडी बा तो तू हवस हव ना तू हवस। हम तो सदा बाहर लइका हैं का दरबार खुला बा केहू आवेला मिल के जाला बढ़िया से पानी मीठा पिया के खाना खिया के भेजिला कभी भी। नारायण दरबार हो नारायण दरबार। तहरा लेवल में हमारा लेवल में जमीन आसमान के अंतर बा जमीन आसमान। जितना गाना गौनी नु आज के ना गावल है सब गा के छोड़ देले बनी आजो देखो फरमाइश आवता। हमार गाना पीतर ह पीतर के थरिया रोज धोआ धोआ के आदमी में खाला। तहार गाना प्लास्टिक के ह 2-4-10 दिन के बाद बिक देब कुत्ता चाट जी हैं सुअर चाट जी हैं सुअर। हमार गाना पीतर के थरिया हो जोड़े के परी यूट्यूब खोल लो। हमार गाना यूट्यूब पर ट्रेंडिंग में ना रहे भोजपुरी श्रोता के दिल में जो रहे ओकरा के ट्रेंडिंग हम मानिला। ये तरी से पटकत रह हैं गोलू राजा के अपने उम्र में ही 5-6 गो लड़का तो जरूर है जे हमरा के आदर्श मानलन। अरे रूपवा के दौलत कब तक बिकाई हो रूपवा के दौलत कब तक बिकाई रूपवा ढल जाई माछी भिन भिनाई के देल चुनरी माटी जानी लागे कोई से खाड़ होई भूजा के हरि जी के आगे। अरे गाँव घर में दिहलू नकिए कटाई हो रूपवा के दौलत कब तक बिकाई। आओ सिखा दे रोज रियाज करेला 4 बजे भोर में रोज। रियाज के तहरा जरूरत बा तहरा रियाज के बहुत ज्यादा।
तहरा जरूरत बा सीख, संस्कार तू सीख कि श्राद्ध में जाए के चाही तो कौन गाना के प्रयोग करे चाहिए। सब गाना ठीक बा, अपनो घर तभी गईब, अपनो घरे यह चाल रहे तहर दिल्ली में डटाई रह शिवजी सिंह तारा के डटले रहन बड़ा मंच पर, वो घर से तारे एगो महोत्सव करे के ना मिलल। भोजपुरी के बचावे गई रह, कोनो डांसर जोड़े डोलावत रह तो व्हाट इज दिस डांट के बेइज्जत कैले रहन। तू आज फेसबुक पर सिखाओ तारा हमरा के हैं आ भड़काओ तारा श्रोता के, तो श्रोता भड़के वाला बड़े। हम जहाँ बानी वो या तो नहीं ख काहे कि हम भोजपुरी खातिर गावत तनी, भोजपुरी के बचावे में हमर नाम आई मरियो जाइब तो, तोर भोजपुरी के डुबावे में। कौन गाना रंजन भैया कहो ना भैया, ऐसे रहे कि एगो घर जरत रहे तो कोनो पक्षी एक एक बूंद जाके घरवा पर डालत रहे, तो पूछल कि क्या तुम्हारे एक एक बूंद से घर बुझ जाएगा। तो कहल कि जब ये घर बुझेगा, इतिहास लिखा जाएगा तो मेरा नाम इस घर को बुझाने में आएगा, जलाने में नहीं। लंगैया कहता रह मंच बा खातिर, वो दिन कहिया सब कहल भूलवा ना देनी नु, तो दिन मान जम कि ना भैया सही में हम लंगैया हई। बताओ हैं, तनी मुनी खाली ठकैला पर हाथ ना माने, वो खातिर मंच बनल बा, मंच अखाड़ा हो ओजा आवो का आइब तारा बुलावत के बा। बट लेकिन हाँ एक दिन कार्यक्रम रखवाबो अपना गाँव हूँ चाहे आरा में बक्सर में जहाँ तार इच्छा होके, वो दिन खूब गावल जाई। खूब बोलो बोली हुई आ श्रोता रहे ओकरा खातिर जज बनावल जाई 10 गो निमन निमन, भरत शर्मा, गोपाल राय, मदन राय, जियालाल ठाकुर जी के बुला दिए, जज रही, प्रतियोगिता हुई, भजन से लेके लोकगीत से लेके, तब तारा के वो दिन हमरा के, तब वो दिन हम एकदम मंचे पर कह कि हाँ भैया सही कहत रह, हम सही में लंगैये हैं, गवैया ना हैं। ठीक बा, तब चली रहो सबके प्रणाम। उम्मीद करत तानी कि बात हम जौन कहनी वो अच्छा लागल हुई। बाकी श्रोता बंधु इस सब पर ध्यान मत दी, सबे रउआ सब बस आनंद ली, भोजपुरी के आगे बढ़ाई, अच्छा अच्छा गाना सुनत रही। पूर्वी सुनाया तने आर के चाचा, अच्छा आर के राय चाचा हमार बुझा तक कि बुढ़वा महादेव से कहा हो बना रहबिए राजा जी, अरे रौरी महलिया के बोलिया साले लाए राम
सवतीन के बोलिया साले लाए राम सवतीन के बोलिया। एक मन करे घर में फसरी लगई ती जहरवा खाके अरे मरती राम जहरवा खाके। दूजे मन करे तन में भभूति लगई ती जोगिनिया बनके। दूजे मन करे रे तन में भभूति लगई ती जोगिनिया बनके अरे रहती राम जोगिनिया बनके। फागु बाबा कहले काटब अरिया से जरिया चिंता से दहिया अरे गलताए राम चिंता से दहिया गलताए राम चिंता से अरे दहिया। भोजपुरी के ओरिजिनल ट्रेंडिंग गीते है हा बबुआ, ठीक नो। प्रणाम विराट विशाल भैया। अरे बिसरे ना कान्हा के सुरतिया तो पागल समतिया भइले राम। हुकावा के लुकावा अरे करे जावा में लागेला गतरे गतर मोरा चीता जैसन जरेला। ऐसे निमन बाटे मऊतिया तो पागल समतिया भइले राम। सुन सुन उधो बाबा कही हो विपतिया बाबा ए हरेंदर देखाई द सुरतिया। ओइले ना कन्हैया जी संगतिया तो पागल समतिया भइले राम। बलिया में बांसडी में बा प्रोग्राम 19 जनवरी के। प्रयागराज लाचारी जी के फरमाइश बा कि आचर भीज गइल बा अरे नैनवा के नीर से ना जानी कौना पीर से ना। ना ना बिकी बाबा हमरो दूबर पातर सीना हाथ के अंगूठी के नगीना रहिया चलत बाड़ी
अरे बाड़ा रे गंभीर से ना जानी कवना पीर से ना बतिया लिखले हनुमान जिनकर पवट में मकान काहे फसल बाड़ी अरे मुरलीधर हीर से ना जानी कौना पीर से ना। आकाश राज जी के फरमाइश बा अरे कुछ बात अधूरा बा मिल तू तो कह दिहती भरपूर भरोसा बा धन अईबू तू एक दिन गोलू के मोहब्बत के अपनईबू तू एक दिन अरे भल गारी जमाना दी हंस के हम सहलिहती दीदार भइल जब से दिल भइल दीवाना बा अब हर एक धड़कन में तहरे ही फसाना बा कुछ तो इशारा दो वही आस में रही हती। खा गोल्डन भैया कबे से पढ़ो तनी हम हंसत तनी। ना लालू चाचा पर रहे दी लालू चाचा पर गीत मंच पर ठीक लगेला ये मंच बात मंच पर कुछ कहाला कुछ गवाला। अरे अब का मतलब ये हमारा बड़े भैया कमलेश देहाती जी गाना बड़ी मस्त कि अब का मतलब बावे रुआई के अंगूरी में अंगूठी बा सगाई के। हैप्पी शाही जी लव यू। अरे मरही के बाटे तो मार दो न जान से तो कह के मुआवेलू नजरिया के बान से घर से निकलेलू जब सजी संवर के राम जी बनवले लागस पूरा सपर के। अरे बुद्धि फेल कइले बाड़ू बुढ़ावा जवान के तो कह के मुआवेलू नजरिया के बान से। चलिए धन्यवाद। अब विदा लेते रुआ सबसे। अच्छा एगो हमारा जैसे देखी हम तो जात पात ना करी लेकिन जैसे बहुत लोग ना गए जादू जी बाबू साहब तो एगो अलग तरह के गाना अपना गईले रही जैसे लड़का लड़की के मैटर बा लड़की एगो दोसर जात के बाड़ी तो माने हम कहता नहीं कि भाई तू शायद हमारा समाज के रही तू तो तारा से हम बियाह कर लेती। जैसे कि घर परिवार समाज माता पिता जानी तो माने जानी लोग तो खिसियाई लोग बियाह ना होके दे तब गाना हम गौले रहनी। अरे की बाड़ू जतना सुघर अभिले न घूमत कुआर रही तू अरे तहरे के कनिया बनैती जे धनिया भुनिहार रही तू। अंतरा बाकी बाबू माई सुनी है तो मनी है न बात के पड़ी पसंद नहीं
लड़की दोसर जात के ना तो हमरे नावे के कोइले तू सोरहो सिंगार रही तू तोहरे के कनिया बनैती जे धनिया भुनिहार रही तू हाल दिल के हलचल बता ना सकीले चाहियो के तोहके अपना ना सकीले न तो गोलू के जिंदगी अरे जिए के तू ही आधार रही तू अरे तोहरे के कनिया बनैती ये अपना पनैखी गावत मने हम जतिवाद नहीं एकरा बाद हम नैखी गौले ना कभी गाय गाना के नाना रंजन भैया सभे हमारा खातिर उतने प्रेमी बा गाना के एगो भाव बन गई रहा तो सोचने की अच्छा लागल तो गा दी ऐसा बात नहीं है तो बाकी लोग गाते ना बाबा बुआन से चाहे जादू जी तो वैसा हम नहीं गल हम एगो लड़का लड़की के मैटर गौले बनी चली बारी मोरी बही उमिरिया विधाता दिनवा धई दिहलने राम सजना से आन हम नदान तो कैसे के गवाना जाइबे राम बाबा मोरा अरे ऐसनी रमुहिया बाबा मोरा ऐसनी रमोहिया न मन में विचारावा कोइले राम माई मोरहिया के कठोर तो घरवा से निकाली दिहलिए राम चली अब विदा ले के मन बा आज पता न का है हमारो हटे के मन के करत सोच तनी रुआ सबके सुनावते रही कुछ ना कुछ लेकिन फिर अब अगला बार लाई भाई ये तरी प्यार दुलार देत रही यूट्यूब पे गाना सुनत रही सब गाना के प्यार दी ट्रेंडिंग की जरूरत नहीं है अरे याद कर जहिया कुआर रहलू भतरू से पहिले हमार रहलू अभी अब की बार होली के बड़ी एगो सैड सॉन्ग विरह रस में गावे के बाद जोना के तैयारी हो गई बा सोनू संगदिल भैया लिखले बड़े धन्यवाद गार्जियन यही तरी प्यार दुलार देत रही कुमार रूपक नारायण क्या मित्र यार कहाँ हो आओ गाँव पर तनी प्यार के वो गाना बा देखी प्यार के गाना बहुत आई आई गाना जे ट्रेंडिंग जोड़ता ओकरा कई गुना भारी बा आई गाना लिखले बानी जे राजन जी महाराज के गाना अभी लिख के देता नहीं गायत्री ठाकुर जी के दिले बानी शिवानंद मिश्र रूप शिकारी बाबा तो लड़का वो कहता कि भाई हम जानले रही थी कि प्रेम के गली अतना सकेत होला तो हमें ढुकबे ना करती और नगरी नगर ढोलक बजवा के कहती कि ये भाई प्यार नहीं खे करे के लड़का कहता कि जनिती जे प्रेम के सकेत रे गली ढुकले दुख हतना होई कि जनिती जे प्रेम के सकेत रे गली ढुकले दुख हतना होई अरे नगर
ढिढोरा पीटीती जनी प्यार करे कोई अखिया के राहे लइका धोखा मिलल बा तो कहता अखिया के राहे उतरी गईलू दिल में हम नहीं जननी ढुकली नागिन बिल में नोची चोथी दिहलू बेदारा दिहलू बेदारा दी बीराबाई सुघर बोई अरे नगर ढिढोरा पीटीती जनी प्यार करे कोई और का दरकल करे जो हमार तवे जैसे आवा बड़ कन का नाता जब ठेके पुरवावा प्रीतिया के मोला प हेंगा देलू हम डहकी के रोई अरे नगर ढिढोरा पीटीती जनी प्यार करे कोई मोर जिंदगानी तोरे कोइल मटिया में टह कहे लोग सब हरी की गुलुए पगले टह बाबा ए शिकारी दिल कुकुर जूठी आई हमारा प्यार के रसोई नगर ढिढोरा पीटीती जनी प्यार करे कोई धन्यवाद प्रदुम भैया नमस्कार सब कोई के जी भी लाइव देखल कुछ लोग उल्टो लिखत था बाकी ओकरा बारे में अब का कही ना कहब और सब के दोस्त नहीं थे जेकर दोस्त रहे ओकरा बारे में कहनी रउरा सब आपस में विवाद मत करी प्रेम बना के रखी नया साल में ये गाना बाबू छोटू बाबू ऋतिक आनंद जी बहुत जल्द आई और रउरा सबके प्रणाम और हमारा लाइव में अपना देर समय देनी हमारी बात के सुननी गाना सुननी यही तरी प्यार दुलार जे सच्चा श्रोता बा हमारा के प्यार दुलार देवे हमेशा हमारा मिलत भी बा प्यार दुलार बहुत ज़्यादा जितना चाहिए उतना मिलता हम सक्सेस के ऊपर ध्यान ना दी सक्सेस ना चाहिए जो चल रहा बा वही चाहिए ठीक बा सक्सेस के कौन काम बा जितना चाहिए ठीक बा रंजन भैया गाना राउर वो नंबर लिख ली 8210 635306 वो पर भेज दी हम गाना देख ले अच्छा हुई तो गावे लग हुई तो गवाई भी चलिए सब कोई के नमस्कार सकरात आ रहल बा सकरात के बहुत बहुत बधाई नया साल के बधाई मिंकू बाबा गर्जियन गोड़ लागता नहीं मिंकू बाबा देखी मिंकू बाबा रो कुछ भोजपुरी के बारे में कहीं कुछ हमारा बारे में कहीं और लोग के बारे में कहीं बड़ा फेसबुक पर बोलता लोग हमारा के उल्टा पलटा लंगवैया जी हमारा के कहता लोग मिंकू बाबा जल्दी लिखी कि हम तनी लाइव बंद करी रुआ गार्जियन है या रउरा तो खिलाड़ी है संगीत के हमारा नंबर लिख ली 8709699837 नंबर बा 8210
635306। हाँ, जे भी देखी फेसबुक पर खास करके जे भी लिखेला केहू के बारे में वो तो लिखे के ना चाहिए। माने कोई होखे फेसबुक पर तो ये सब बोलना है, अच्छा बात लिखी, शेरो शायरी, प्यार मोहब्बत, हाय हेलो, कुछ कुछ देश में भइल ओकरा बारे में लिखी, बाकी उल्टा पलटा केहू के ना लिखे के चाहिए, कोई के ना। भाई का करब, इहे एगो माध्यम भी बा कि भाई केहू मोदियों के गाड़ी सुने को हुई तो मोदी जी भाई गाड़ी सुन ली फेसबुक के माध्यम से, जैसे कि सामने कोई जाई ना गाड़ी देवे। बाकी सब ना करे के चाहिए, अच्छा चीज नहीं खे, बाकी चली जेकर जौन सोच बा ओकर स्वागत बा। हाँ हाँ रंजन भैया नंबर बा, ठीक भाई, ये पर हुआ फोन क के इनकर व्हाट्सएप नंबर मांग के भेज दे। मिंकू बाबा कुछ लिखो तनी। नमस्कार नमस्कार। यश कुमार मिश्रा धन्यवाद। गाना बहुत गाते नहीं भैया, वैक्सीन ले लेनी सोमवार के, तबियत वही दिन से खराब भी बा। अच्छा चल बुझाता मिंकू बाबा ना आई, तब हम हा विष्णु चा अजीत भैया तू कुछ कहो भोजपुरी के बारे में। अरविंद सिंह जी ठीक बात, टाटा में बनी, अच्छा बात बा। प्रयाग जी, सिंगर प्रकाश प्रेमी धन्यवाद। फरदुम कुमार जी अशोक बाबा गोला तनी। प्रणाम रोहन भैया। हमार नंबर बा रंजन भैया ले ली 87 096 87 096 99 837। अथी और विशाल जी रौरा दिल में रहिला तनी, अब अकेले आदमी बानी व्यस्त हो जाइले से बात ना हो पावेला, ठीक न, उससे बुरा ना मानी, रौरा दिल में बानी हमेशा रहब, ये सोचे के नहीं है कभी भी। हमारी इनकम कुछ नहीं है भैया, जब जैसन जहाँ जैसन प्रेम निभावे के बा, हमरा पैसा कमा के का हुई, जेकर जोना में खुशी मिलल वो अपन दिहल, सबके स्वागत करे। वैसे ही सबके भी 1 लाख 2 लाख नहीं खे न, सबके भी 1 लाख 2 लाख जेकरा भी रहे न दीही, आ जगह 20,000 होखे ओकरा इज्जत करे के अथी होखे तो का करी। निन्यानवे 837।
हाँ हाँ, प्रमोद भैया देवघर आना है मेरा। गोली जब लगा था तभी से आना था, लेकिन क्या करें। धन्यवाद नीतीश मिश्रा जी, धन्यवाद भैया। नेक्स्ट प्रोग्राम 19 के बाद ने तो प्रोग्राम रहे हमारा अभी लगातार 2 4 5 गो, लेकिन कैंसिल हुई कोरोना के लेके। अ, धन्यवाद कान्हा पंडित जी, जौनपुर से बने अच्छे, यूपी से, बहुत अच्छा। हरे राम, हरे, अरे जिसके घर आईना नहीं होता, उसका खुद का पता नहीं होता। जिसके घर आईना नहीं होता, दोस्तों की कमी नहीं होती, हर कोई आप सा नहीं होता। धन्यवाद यश भैया, धन्यवाद। अच्छा, ब्राह्मण रोहित जी, सरस्वती पूजा में देखा तनी एगो गाना कुछ जगदेव नगर में हमार भाई लोग बा, एक दिन कहल लोग आके गई रही तो प्रयास में बानी कुछ अच्छा बन जाए तो ठीक न हो। जरूर गवाई, वैसा बात नहीं है। अंजनी भैया, अंजनी उपाध्याय जी, प्रणाम। अरे दर्द दिल के, हमर दर्द तू मिटा दे तू, इश्क के भिक्स तू लगा दे तू, इश्क के भिक्स तू लगा दे तू। अरे जहिया से तुरला बाबा, अरे जिंदगी के डोरिया हो, सुन लागे दुनिया जान हो। चलो, राहुल सिंह मसूरी, अगल बगल के सब भाई, सौरभ मिश्रा भैया, लव यू। कहाँ रहो तर गाँव पाओ, गाँव पर बानी आइल। चली सरकार सभे ठीक बा, आशीर्वाद दी, बस प्यार दुलार देत रही, अच्छा चीज के बाद गलती पर ध्यान नहीं देवे के। और कलाकार, कलाकार में अनबन होला, होइबे करेला। लेकिन उससे हमारा दिक्कत नहीं है तनिको, नाम तो चैलेंज दे दिले बानी, ओकर इंसाफ ऊ करी है, जब कहिए तब हम तैयार बनी, ठीक बा। और बहुत बहुत नहीं, पावर स्टार पवन सिंह जी हैं, हमनी के ही तरी अपन गावत तनी जा, ठीक बा, गायब जा, ढेर जरूरत नहीं है। अ, भोजपुरी के पावर स्टार है, नहीं नहीं, पावर स्टार वो है पवन। ठीक बा, धन्यवाद। चलिए अब नमस्कार प्रणाम, लव यू सबके, बड़े लोग के बार बार प्रणाम, गुड़ छू के गोड़ लगतरी, आशीर्वाद के प्रतीक्षा। और एडवांस में नमस्कार तो कहते बनी, अथी सकरात के बधाई बा।